हिंगोरजा थाणे जी हद लॻ 9 लखे भरिसां नेशनल प्रेस क्लब हिंगोरजा जे जनरल सेक्रेटरी इरफान अली सेतो जे केलनि जे बाग़ मां कुझु नामालूम शिरपसंदनि पारां पंहिंजो ॾोहारी क़िस्मवार कंदे ज़मीन ते बीठल लखें रुपयनि जा केला कटे ऐं लखें रुपयनि जो माल ज़ियान करे फरार थी विया आहिनि। हिंगोरजा पुलिस हिन वक़्त ताईं को बि कखभरी बीणो नाहे कयो। अघूर निंड में सुतल आहे। मज़कूरा सहाफ़ी इरफान सेतो खे ॾोहारियुनि पारां केला कटे लखें रुपयनि जो ज़ियान करण ते सख़्त माली नुक़सान रसण ते ज़हनी परेशानी जे आलम में मुब्तला थी वियो आहे। अहिड़े अमल ख़िलाफ़ मुतासिर सहाफ़ी इरफान सेतो मीडिया ज़रिए IG सिंध DIG सखर SSP खरपुर समेत आला अख़्तियारनि खां पुरज़ोर घुर कई आहे त मज़कूरा थियल नाजाइज़ी वारे वाक़े जो सख़्त नोटिस वठी मज़कूरा ॾोहारनि ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई करे जवाबदारनि खे क़ानून जी गिरफ़्त में आंदो वञे ऐं अघूर निंड सुतल नाअहल हिंगोरजा पुलिस जी नाअहली ते सख़्त पुछाणो करे थियल ॾोह जी वापसी कराए परेशानी दूर कराई वञे।